झाडेर वेलीवती झाडेर हेट लटकातो। उजी दमेच जको अबशलोमेर गुंड्यान देखताणी वो व्यारेर विसरा पाड़ेवाळ 10 आदमी वोन घेरन रजना अबशलोमेन मारन मारनाको। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, आजेर दाड़ो हापण से भळताणी 2मो शमूएल ग्रंथ 18मो हासे मारी खबरीउने ध्यान करते, 19मो हासे माती सदा थोड़सेक हारीवन ध्यान करला। 18मो हासो अगडीर हारीती, दावीद वो ढैं रजको जनुने लेको करन उंदेर उंपर नायकीउने नियम करताणी जनुने तीन भाग करन, योआबुर हातेर हेटे एक भाग, अबीशैर हातेर हेटे उज्जको भाग, इत्तैर हातेर हेटे उज्जको भाग रकाड़ो। दावीद को, म तमाती सदा निकळन आऊचु कन को। जना जन के, तू हमाती आयर छिनी। हम धांसन डगर जावा तोई जन वन खातर करेनी। हमार साथ आद आदमी मर जावो तोई जन वन खातर करेनी। हमामा छजको 10,000 आदमी उती बराबर तू एकलो छी। जेर वास तू शारी माज रेन हमेन मदद कर, तू व्यारेन आयर छिनी। जना राज को, तमेन कांई आचो लागो छ को, ऊज करूचु कन को। दावीद गुम्ममेर पाक्तिमा हुबरेन रजना, जन से मळावेन 100 आदमीर नई, हजारों आदमीर नई निकळन गे। जना राज योआबुने, अबीशैने, इत्तैने बलान हक दिनो, मार काणे मुट्यार छजको अबशलोमेर उंपर दया दिकाळो कन को। जन से सामळते रजना राज अबशलोमेर काणे मोट अधिकारीउन हक दिनो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, ई हासो दावीदेर जीवनेमा कतराई को दुखेरो हासो वेताणी छे। दावीद पाप किदो जना ऊ एक दुखेर वकत अंधारो वेताणी छे। वो पापेर काणे कतराई को दुख, भावटी, तकलीफ, आदमी मरजारो, अबशलोम मरजारो सदा वो पापेर लारे कसेक भावटी आवच को दावीदेर जीवनेर वडिती हापण मालम करले वासु। ये हासेमा दावीदेर बेटा अबशलोम मरजावचे। दावीद व्यार करेन जारो कोनी। जन दावीद व्यारेमा आयर छिनी कन के, हनु केताणी व्यारेर फाज निकळन आंग जातो छे। ये व्यारेर मोट फाजेने तीन नायक चलारे छे। वो कुण कतो योआब, अबीशै, इत्तै। ये तीनीने दावीद नौरा करन केरो छे, मार बेटाने कुणसी कीड़ करो मत कन, राज रेताणी हनु कांई नौरा करो छ कन केते जन से हांस लिदे। उजी थोड़ासेक ई राजेर कमती जोर कन केलदे। अबशलोम बंचन रजत्रा दाड़ दावीद राजेने दमेर डरज कन्ना कांई वच को, कन्ना दम जावच को, मालम छिन जको घड़ी वकत वु। दावीदेने मारनाकेन अबशलोम ओर आदमी से उडुपु किदे। लपण दावीदेने ओर बेटार उंपर कतराई को प्रेमा छे। तन्नेर बेटा जेर वासुज ओर कारण दावीद राज दुख पायो। वन कांई हाण कर मत कन को। उ बापेरो प्रेमा, बापेरो दल, बापेती बेटा कतरा घणमा जावतोई, बाप ओर बेटाने कन्नाई सदा न भूलजू प्रेम करचे। बापेरो प्रेमा हनु रचे। बापेर प्रेमा ढैंती बेटा घणमे कन्नाई सदा जायनी। बाप बापज, जेर वास दावीद ओर बेटान कुणी मारनाकेर छेनी कन नौरा कररो छे। जन इस्राएल सेना जीतेने खेतारीमा गेजेर पचे व्यार एप्राइमेर अडबीमा चालो। इस्राएल वाळ दावीदेर सेवकेर मुणाग हुबरेर जीतेर वंगाय कोनी जू हटगे। वदाड़ 20,000 आदमी वत्तज हत्या वेगे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, ई व्यार बापेरन बेटार वच्चेर एकज कटमाळेमा असो व्यार वेरो, बापेर उंपर बेटा, बेटार उंपर बाप व्यार करेरो कन कजको सासी कतराई को दुखेर वेताणी छे। व्यार करेरो वोडपु खेवणी दावीदेन कतराई को घणो मालम, पक्कोई मालम। उज अबशलोमेने मुट्यार छजको एने कांई मालम छेनी। दावीदे ढैं मोट मोट व्याराळु छे, व्यार करेवाळ छे। जेर वासुज दावीदेर सेवक जीतन आये। इंदुने हटायरो केरी सदा वंगायनी। ई व्यार वो मलक सारी फैलगो। वदाड़े वो व्यारीमा तलवारेती मरगी जेती घणा आदमी अडबीमा अटकान नास वेगे। अबशलोमेर फाज सारी एप्राइमेर अडबीमा अटकागे। तपालेन जायरो वंगायनी जू वो अडबीमाज बंदी वेगे, कतो हतागे। वो अडबीमाज कतराईको आदमी मरगे। दावीदेती व्यार करेने ऊ जाग आच कोनी। ई खबर अबशालोमेने ओर आदमीउन मालम छेनी। अबशालोम गद्दीर उंपर चढन जातो रजना दावीदेर सेवक्यूर आंकीमा पडो। ऊ गद्दी से वेलेती विंटारो जको एक झाड़ हेट गी जना वो झाड़ेर वेलेमा अबशालोमेर मातो विंटागो। जना ऊ उंच वेन अस्मानेरन जम्मीर वच लटकातो रजना वो हेट रजको गद्दी आंग डगरगी। उन एक आदमी देखन योआबेती को, अबशालोम एक झाड़ेर वेलेती विंटारो जको मार आंकीती म दिटो कन को। अबशालोमेर लट्टाज ओन पकड़ लिदे। अबशालोमेर मातेर लट्टा रास लांब रे। सासी देखांतो व्यार मानेवाळ वेराळू कुणी सदा लांब लट्टा रकाळेर छेनी। थोड़ासेक मरदवाना उंदेर लट्टाउने रास लांब रकाळडच, कतो कोतर्यानी जूं हनुज रकाळडच। हनु मातेर लट्टा रकाळेर लारे अबशालोमेने ओर दमेर उंपरज भावटी आन पड़ी। हनु अबशालोम छ कन कजोको खबर कोजोको आदमीती योआब केरोचे, तू दिटो काई, जम्मीर उंपर पड़ जाव जूं, तू वन मारो कोनी? तू वने मारना कोस्तो 10 तुलमेर रूपो एक कड़ेर पट्टी तोन देतो काई कन को। योआब कोजोको ये वाते वो आदमी सामळन कतो वो सेवक सामळन गबरागो। दावीदेर बेटाने मारनो कन योआब अत केरोचे, देखरोचे। योआब कोजोको वाते उने वो आदमी सामळन योआबेती को, मुटियार छजोको अबशालोमेने कुणी मारनाकेर छेनी कन राज तोने, अबीशैने, इत्तैने हक देतो रजोको म सामळो। 1000 तुलम रूपो मार हातेमा मेलस्तोई राजेर बेटाने म मारनाकुनी। ढोको देन ओर दम म काडूतो ई खबर राजेन मालम वेनी जूं रेनी। राजेर मुणाग तूज मन विरोध वेची कन को। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, ई सिपाही केरोजोको वाते कुकन छको दिटेके ऊ राजेरो बेटा, वने मारनाकेर छेनी कन राजेर हकम। राजेर हकमेने मानो कोनी कत्तो तूज मने सजा घालरो छ कन केरोचे। जना वो वक्ते प्रे योआबेने ओती वाते करेन वकत छेनी। वो व्यार चालरो जको वकत, वो से सदा व्यारेमा छे। योआब केरोचे, तू करचे लगू म देखतो रू काई? ई वात केताणी तीन भाणमेने हातेमा पकड़ेन जान झाड़ेर वेलेवती झाड़ेर हेटे लटकातो। उजी दमे छजोको अबशालोमेर गुंड्यान देखताणी वो व्यारेर विसरा पाड़ेवाळ 10 आदमी वना घेरन रजना अबशालोमेने मारन मारनाको। जना जनुने हत्या करो मत कन योआब ततुरा बोलायो। इस्राएलने डबडते गेजोको जन से हाटो आये। जन अबशालोमेर मर्दाने पाळले जान अडबीमा रजोको उंडस खाड़ेमा बगा देन मोट भटा रासी ओर उंपर बगान आचो जमान ओर पचे इस्राएल से उंदे उंदेर घरेन डगरगे। अबशालोम मरगो। अबे अबशालोमेर चरित्रा पूरो वेगो। अबशालोमेने मारनाकेने योआबेने कुणसी हक छेनी, अधिकार छेनी, वना चिंपेर छेनी कन राज हक दिनो। लपण अबशालोमेर कारणे ओर बारेमा योआब भारी चिगास खादो, ओर कारणे कतराईको हारगो। ई मरजाव तोज से पीड़ा डगरगो जूं कन केलदो ई आदमी, जेर कारणज वना मारनाको। अबशालोम बंचान रतोई ओर नामेने रकाड़ेवाळ ओर बेटा छेनी कन केलेन एक स्तंभम लाताणी वन राजेर गईमा ओर नामेर उंपरे हुब रकाड़न ओ जागेने ओरो नाम पाड़ो। आजेर दाड़े लगू ऊ अबशालोमेर स्तंभम कन बलाते छे। 2मो शमूएल ग्रंथ 18मो हंसो 19मो हारीती। सादोकेर बेटा छजोको अहीमाएसु को, म धांसन जान यहोवा देव ओर दुश्मनेन हटान वन न्यायम किजोको खबर राजेती कूचु कन को। जना योआब को, आजेर दाड़ो ई खबर केर छेनी। उज्जोको दाड़ा केवासु, राजेर बेटा मरगो जेर वासे आजेर दाड़ो ई खबर लेन जायेर छेनी कन को। ओर पचे कुशीन बलान को, तू जान, तू दिटो जको राजेती मालम करनो कन को। जना कुशी योआबेन नमस्कार करन धांसन गो। अबशालोमेर मातेर खबर अहीमाएसु दावीदेती केरो योआबुन खातर छेनी। कांई वासे कतो वोन पूरो समाचार मालम छेनी। अहीमाएसु योआबुती को, म सदा कुशीती धांसन जाऊंचु कन छुटी द कन को। जना योआब को, बापू, तू कांई वासा जावणो, तू केने इनाम दजोको खबर कांई छेनी कन को। जना ऊ को, कांई वत्तोई परवा छेनी, म धांसन जाऊंचु कन को। जना योआब को, धेर आचो, जो कन छुट्टी दिनो। जना ई आदमी धांसन जान खुशीती आंग पूंचगो। जना दावीद दी गड़ पर वच ब्यासन रे। कावलीवाळो गोडार उंपर चढन देखतो र जना एकलोज आदमी घणमेती धांसन आरो जको दिकायो। जना ऊ आदमी कलकारी मारन ई खबर राजेने मालम किदो। जना राज को, ऊ एकलो छ जको कतो कांई को एक आचो खबर लारो छ कन केलदो। त्राज माई ऊ धांसन आवतो र जना ई कावलीवाळो ओर लार उज्जको आदमी धांसन आरो छ कन को। ऊ देख, उज्जको आदमीज धांसन आरो छ कन राजेती को जना राज को, ऊ सदा खबर लारो छ कन को। ई कावलीवाळो को, आंग धांसन आरो जको सादोकुर बेटा अहीमास कन मन दिकारो छ कन को। जना राज को, ऊ आचो आदमी आच खबर लारो छ कन को। त्राज माई अहीमास जय कन जोरतीन राजेती केन राजेर मुणाग उंदो पड़न नमस्कार करन, मार मालिक राज छी जको तोने मार नाकने दिट जको सेने हमार हातेम हवाल किदो जको तार देव छ जको यहोवान स्तोत्रम कन को। जना राज को, बाळा छ जको अबशालोम कोशलेती छ कांई कन पूछो। जना अहीमास को, योआब राजेर सेवक तार दास्य छ जको मन मेलो जना मोटो झगड़ो वेरो तो। ऊ वेरो जको झगड़ोन म दिटो, लपण कांई वेगो को मन मालम छेनी कन को। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, दावीद पूछ जको सवाल एकज एक, बाळा छ जको अबशालोम कोशलेती छ कै? अबशालोमेर बारेमा पूरो खबर एन मालम छेनी। अबशालोम मरगो जको खबर अहीमासुन मालम छेनी। पूरो समाचार मालम छेनी जूं ई के सकेनी। केणो कतो, केणो कन आशा एन कतराई को रतोई कांई के सकेनी। कांई वास कतो पूरो समाचार, पूरो खबर मालम छेनी जेर वासुज। आजेरे दाड़ूमा सदा कतराई को बोधा केवाळ छे। कांई को दसेक दसेक ज्ञानेती देवेर वातेउन बोधा करू करछे। आपणेने पूरो समाचार मालम छेनी जूं, येसु देवेर कारणे से खबरेने आपण मालम छेनी जूं, आपणेने रतो आपण पूरो समाचार येसु प्रभुर आच खबर के सकानी। देवेर भरपूर आच खबर प्रचार करणो कतो वन पक्कोई मालम वेन रेणो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, आदमी पापी वेन छे। हनु पापी वेन छे जको आदमीने रखवाळो रक्षक चावणो। ऊ रक्षक कुण को मालम के? येसु क्रिस्तु प्रभु देवज। आदमी लोकुर पापेने माफ किदो जको रखवाळो रक्षक येसु एकलोज। येसु क्रिस्तु सिलवार उंपर मरजान फरहाटो उठन आदमी लोकुने रखवाळो रक्षक वेगो। आदमीर पापेने येसु क्रिस्तु प्रभु ओर उंपर बगालेन पापेर लार आव जको सजाने कतो बाईने सिलवार भावटीन उखेवो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, येसु प्रभुर पवित्र लोईज आपण हर एक पापे माईंती पवित्र करछे। ईज भरपूर वेन छे जको आचो खबर। दावीद ढें धांसन आयो जको आदमीने कांई कांई को केणो कन ओरमा कतराई को आशा रे, लपण पूरो समाचार, पूरो खबर ओर मालम छेनी। जेर वासु केने ओ ढें कांई खबर छेनी। जना राज हक दिनो, तू पाकतीमा डगन हुब र कन। जना अहीमासु पाकतीमा हुबो। अतराज माई लारेर दीमो आदमी खुशी आन पड़ो। वान को, मार मालिक, मार राज, म तोने आच खबर लायो। आजेर दाड़ो यहोवा देव तार उंपर आयो जको सेने हटाताणी तोने न्यायम किदो कन को। जना राज जनार जनाज पूछो, बाळा छ जको अबशालोम कोशलेती छ कै कन पूछो। जना कुशी को जको कांई कतो, मार मालिक राज वेन छी जको तोने दुश्मन छ जको वो तोने हरण करणो कन तार उंपर आयो जको वो बाळा र जूंज वच कन को। कुशी पूरो समाचार मालम किदो। मरगो जको आदमीर खबर ढीलो कन केरो छे। अबशालोम मरगो, ई खबर दावीद सांभळन भारी घबरान दुखेती भरागो। बंगलार उंपर छ जको अर्रार उंपर जान रोतो फरतो, मार बेटा अबशालोम कन कलकारी मारतो, बापुरे, मार बेटा, तार बदले म मरगो तो कतराई को आचो वेतो, मार बेटा अबशालोम कन केतो रोतो छे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, दावीदेर दुख नानकिस कोनी, भारी मोट दुख ई न थमजूं हुबकी खाखान जोरतीन रोतो छे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, दावीद रोतो को जको वातेउने आचो परकन सांभळो। तार बदले म मरगो उंतो कतराई को आचो वेतो कन दावीद अत केरो छे। हनु वच कै? बेटा मरगो, लपण बेटार उंपर छ जको मोटो प्रेमाती बापेरो दल दुखेती भरागो। हनु दुखेती भरान तार बदले म मरगो उंतो आचो वेतो कन केरो छे। जपण येसु क्रिस्तु प्रभु पापी वेन छजको हापण सेर वासु मरगो, हापण पापेमा रेन नरकेमा नासेमा जायरो प्रभुन खातर छेनी, जेर वासे हापण हर एक पापेर मोतेन ऊ पाड़ो। ऊ केवो, येसु प्रभुज मरगो। येसु मरगो जको जाग ए जगेमा छजको हर एक आदमीर जाग वेताणी छे। अवड़ा मोटो काम एक येसु क्रिस्तुज करछे। अब सेवेन आवो, 2मो शमूएल ग्रंथ 19मो हासेमारी खबरीउने आचो सांभळो। ए हासेमा दावीद फराटो ताकतार उंपर चढ़ेन जारो छे, ताकतार उंपर ब्यासरो छे। योआब दावीदेन दलकाररो छे। दावीद ओर बेटा अबशलोम मरगो जको खबर सांभळन कतराईको दुख पारो छे। हनु दुख पायरो योआबेन खातर छेनी। अबशलोम रक्षणा पायो जको आदमी कोनी, प्रभुन विश्वास किदो जको कोनी। तमेन हरदे छ के दावीद उरियार ग्वांडीन वाया करलिदो जेर पछे ऊ बेटान जणी, ऊ बेटा मरगो। जना दावीद देवळेन जाताणी देवेन स्तोत्रम किदो, विनती किदो, बेटा कनावतो मरगो को, जना रोयो कोनी, दुख पायो कोनी। मज ओर ढैं जाऊं छूं, ऊ मा ढैं आईनी, म एक दाड़ेर वक्ते परे वन भळू छूं, उची कांई वास रोवणो, ऊ नानक्या स्वर्गलोकेन डगरगो कन दावीदेर विश्वास। लपण अबशलोम मरगो जना दावीदेर गुंड्या फुट जावो जूं रोवतो छे। कांई वासे हनु रोरो छ कतो ऊ नरकेमा डगरगो जेर वासे, वन ऊ उची कन्याई सदा देख सकेनी, भळ सकेनी। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, दावीद मोटो राजज, लपण ओर बेटीबेटाउने आच वाटेमा चलायो कोनी। अब दावीद ओर जीवनेमा हनु कांई वासे वेरो छ को, ओर कमती जोर कांई छ को मालम करलेरो छे। म बापरेन आचो चालो कोनी, मार छिचापरेने आच वाटेमा चलायो कोनी कन दुख पारो छे। अतराज कोनी, उज्जको कारण छे, दावीद किदो जको पापेने सजा वेताणी छे। तार घरेमा तूटेनी जको लड़ाई रच कन देव आंगज को, देव को जूं से सदा चालो, चालरो छे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, दावीदेर जीवनेमा कतराईको दुख आयो, ओर पछ अबशलोम राज वच कन केलदो, लपण हनु वो कोनी जूं अबशलोम दावीदेन मारनाकणो कन दिटो। अबशलोमेर कारणे दावीद रोयरो आचो मालम वो कोनी, जेर वासु राजेन दलकाररो छे। 19मो हांसो अगडीर हारीती राज ओर बेटार कारणे दुख पातो रोतो छ कन कजोको खबर वो दाड़ा जन से सांभळन व्यारेमा कांई वंगायनी जूं लाजेती धांसके जको जनवुर नई वो से चोरेर चाल चालते आन शारीमा धरसे। वो दाड़ेर जीत से जन दुख पड़ेन कारण वो। राज टुकड़ाती ओर मुंडो बुरलेन अबशलोम, मार बेटा, मार बेटा कन कलकारी मारतो र जना राज अबशलोमेर कारणे दुख पारो छ कन, रोरो छ कन, योआब सांभळन नगरीमा छ जको राज ढैं आन तार दमेने, तार बेटार दमेने, तार बीरेवोर दमेने, तार दासीवोर दमेवने, आजेर दाड़ो रको जको तार सेवकेवने आज कमती करन, लाज करन, तार दोस्तीर उंपरे प्रेम न दिकाळ जूं, तार दुश्मनेर उंपरे प्रेम दिकाळतो, आजेर दाड़ो अधिकारी छ जको, सेवक छ जको, तार खातरेर कोनी कन तू दिकाळो छी। हम से मरजान अबशलोम बंचो वतो, ऊ तोन आचो वेतो कन आजेर दाड़ो म मालम करलेरो छूं। अब उटन बार आन तार सेवकेवने हिम्मत दे, तू बार नावस तो कुणी सदा आजेर दाड़ो तार ढैं रेनी कन यहोवा नामेर वडिती स्वागन करन केरो छूं कन योआब को। तू बाळा र जनाती आजेर दाड़े लगू तोन आयो जको आपती सेती ऊ तोने भारी भावटी नई रच कन राजेती विनती किदो जना राज उटन आन बार ब्याटो। अब दावीदेने दुश्मन कुणिको कोनी, ओर बेटाज, जेर वासु दावीदेने एक जीत कन आताई केलेरो कोनी। दावीद ओर बेटान पक्कोई प्रेम किदो। अबशलोम मरगो जना ओर दुखेन थमाड़ सको कोनी। अबशलोमेने मारनाको जको योआबज। अबशलोम कुकन मरगो को दावीद पूरो सांभळो कोनी, सांभळेन खातर किदो कोनी। योआब केरो छे, राज, अबशलोमेने म न मारनाकू तो, ऊ तोन मारनाके वाळो। राज कनावतो माईती बार आयो को, जना जन से वन समझायन आये। लपण इस्राएल से उंदे उंदेर घरेन धांसन डगरगे। जना इस्राएलेर गोत्रमे वाळ जन केलदे, हापण दुश्मनेर हाते माईती, फिलिस्तीलेर हाते माईती हापणेन छोड़ा जको राज अबशलोमेती चमकन मलकेमा न र जूं मलकेन छोड़न धांसन डगरगो। अबे अबशलोम मरगो, हापण राजेने फरहाटो लेन आवाचां कन से सदा केलदे। फराव जे कार्यक्रमेमा 2मो शमूएल ग्रंथ 19मो हंसो 11मो हारीती हापण से सदा ध्यान करलिया। जेर वासुज तम सेवेन तमार कटमाळेती भळन देवेरी वातीउन सामळो, देवेने महिमा करो। तमेन मालम छ जको भाईबंदीउने, दोस्तीउने, पामणेने सेन सदा हापण वातीम आरो जको कार्यक्रमेने जरूर मालम करो। हनु तम मालम करेलारे तमार पामणीमा, दोस्तीमा कतराईको आदमी येसु प्रभुने विश्वास करलेचे। हनु वो विश्वास करलेलारे देव तमेन कतराईको घणो आशीष दचे। आजेर वक्ते प्रे देवेरी वाते सामळे जको तमेने तमार कटमाळेने प्रभु आशीष देन चलाये। आमीन।